हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स पे। आज हम आप सबके बीच एक ऐसन चहेते यूट्यूबर के ऊपर बात करे वाला बाटी जेकरे खातिर मिस्टर विष्णुराज भी मिले खातिर बेताब रहले और आज भी ई यूट्यूबर से दूर दूर से लोग मिले खातिर आवेले। जी हाँ दोस्तों, हम बात करत हई गोरखपुरिया भौजी के बारे में जेकरे खातिर एक समय विष्णुराज भी मिले खातिर बेताब रहले और आखिरकार उस समय आ भी गई जब विष्णुराज गोरखपुरिया भौजी से मिलने। उस समय विष्णुराज खातिर एक यादगार पल रहा। इनका चेहरा देख के लगत रहा कि वो काफी ज्यादा खुश बाटे। अब आप लोग सोचत होखब कि विष्णुराज खुद एक यूट्यूबर हवे तो वो गोरखपुरिया भौजी से इतना काहे मिले खातिर बेताब रहले। और एकरे अलावा आप लोग तो जानते हैं कि विष्णुराज के सब्सक्राइबर गोरखपुरिया भौजी से ज्यादा बा, तब फिर ऐसन काहे। तो दोस्तों, हम आप लोगन के बता दे कि ई उस समय के बात बा जब वीगो वीडियो के दौर अपन चरम सीमा पर रहा और उस समय विष्णुराज कुछ भी नहीं रहले। उस समय मिस्टर विष्णुराज गोरखपुरिया भौजी के वीगो वीडियो देख देख कर प्रेरणा हासिल कैले और तब से ही वो इनकर फैन बन गए। वो दौर में मिस्टर विष्णुराज ठान ले रहा है कि अब हम अपन टैलेंट के बदौलत कुछ करके दिखाई और देखते ही देखते छोटे से समय में मिस्टर विष्णुराज बड़ी सफलता हासिल कर ले और इस सफलता के पीछे का पूरा श्रेय गोरखपुरिया भौजी के ही जाला और शायद यह कारण रहा कि विष्णुराज गोरखपुरिया भौजी से मिले खातिर इतना बेताब रहले और इनकर छोटी सी ख्वाहिश भी पूरा हो गई। अब जेके ना ही पता बा कि गोरखपुरिया भौजी के हैं तब उनके हम बता दे कि गोरखपुरिया भौजी उत्तर प्रदेश के गोरखपुर जिला के रहे वाला हैं और इनकर असली नाम रिंकी राय बा जो मूल रूप से एक छोटे से गांव से बिलोंग करेली। अगर बात करल जाए इनका शुरुआती जीवन के तो ई काफी ज्यादा संघर्ष के बाद ई मुकाम पर पहुंचल बाटे। यूट्यूब पर आए से पहले ई अपने ही गांव में ब्यूटी पार्लर के दुकान चलावत रही और यही के साथ उस समय ई वीगो और टिकटॉक जैसन प्लेटफॉर्म पे काफी ज्यादा एक्टिव भी रही। दोस्तों, जब टिकटॉक और वीगो वीडियो बैन हो गई तब साल 2020 में ये अपन पहला कदम यूट्यूब पर रख ली और देखते ही देखते आज अपन गोरखपुरिया भौजी पूरे यूट्यूब समाज में छा गई बाटे। तो दोस्तों, आप लोगन के आज के ई वीडियो देखकर कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में जरूर बतावल जाए। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।